हाय गाइज, हमारी यूट्यूब फैमिली आप सब कैसन बानी। उम्मीद करतनी कि स्वस्थ होखम मस्त होखम। तो हमरा यूट्यूब लाइव पर सभी लोग के रिक्वेस्ट बाटे कि शेयर कर दिनो हमार वीडियो के। हस्बैंड हमार कहीं पहुँची चलिए घर बहुत हम परेशान बानी। अपन खुद के हालत हमार कहीं क्यों देखत होके तो देखा दे कि हमारा हालत कैसन हो चुकल बाटे। हम कितना परेशान बानी, कितना एथी बानी, बहुत हम परेशान हो गइल बानी। कुछ हमके नीक नइखे लागत, खाइल बनावल हमके ऑर्डर कइल कुछ नइखे नीक लागत। एक गो वीडियो हम सुबह से शाम हो गई, एक वीडियो नहीं छोड़ले। वीडियो लेकिन उसके हम उतार के हम नहीं चढ़ा पाओ तो हमरा कुछ अच्छे नहीं खे लागत कि वीडियो हम चढ़ाए। तो ज़्यादा से ज़्यादा आप सब सपोर्ट करें लोग जी, शेयर कर दी लोग, ना लाइक ना कमेंट, शेयर कर दी लोग। इंसान तो कहीं भी होके तो कहीं क्यों गई थी नज़र में अगर जे लौके तो आ जा। ना कोनो खिलवाड़ बा, ना कोनो मजाक बा। केहू अपना पति खातिर में इतना मजाक थोड़ो करे जाई, इतना विदासा थोड़ो हो जाई। आप सब सपोर्ट करी लो।